अच्छा आपे हो कि पूरी दाराने ना प्लानी आपे যদি প্ল্যানি আপে তো নিহেতি নোয়া বীজ কোনা দাঁড়া গুইতাবন পে তেহি ওনাগে শেয়ার পি আপে সাউতি নোয়া বীজ রে সেনো লাগিতে আপে যেমন প্রাইভেট কার অটো আর সাউতে নৌকা সরকার বাসও জামাপে तो लई लईते आलेहो सेटर नाले नोआ बीच ते और नोआ बीच ते हुयु कने नीलाद्री बीच अडी नापाय और मिटा फेमस बीच तो पुइलु रेगे मिटंग अडी सेरा गार्डन जामापे नोडे अडी चोरक भावे फोटो क्लिक दारे आपे और नय बैबैते बोलो नाले बीच धारे तेगे और बीच रे बोलो साउंतारा के जे नौका मिटा इंसिडेंट को दोआ ओना तो अकय बुझेले तो হয় হুট্টগে সোনা ஞাপা মেনা আজি হুডিং বেলার না স্যার সাউন্তে তো ওডি নাপাই के बुझे के अडी दिन परे नौका देखा काते और नोआ जे लोगो नेले आपे नोआ लोगो दो हुयु कना नोडे कोन माने नोआ नीलाद्री बीच कोना और बाद बाकी ओसियान तीना संगीन उनार ना जत किलोमीटर वाला काना और नोडे अडी चरक चरक थीम साउंते मेना अनिल दारे काना पे हड़ो तापर झाउ दारे तापर नौका काटको और नोआ चेदरे ना सिंबल बुझे दारे काना पे नोआ को दोड़िया धारे के नामो थाय तो नेता दिन आर बाम बांग नेलो काना किंतु आपे सेन लेखान ओनार ना फील दारे आपे और बीटी नेलतावन पे तीन रिस्क करे मेनाय शुधु बीटी साउते बीटी आयो हो नेलतावन पे तीन रिस्क कनाय और चेदा बाय रिस्क आय उना दिन परे नौका खुला आसमान खुला बली नोआ को आर तीस नामा तार कोनो ठीक में ना तो হয় ফটোশুট লাগিত মারি চরক চরক থিম বেনা কানা প্রথম রেগে লেই কাপি তো নোয়া কিছু না কিছু ডেডিকেশন কাতে কে মেনা আর নেল দারে কানা পে বিথি এত রিস্ক রেগে মেনা যে রুয়াল লাগি তার ইচ্ছা के বাং হুই কান থাই আর অন্তরে মা হো আর বাপি হো আডি চরক আটকিনা দুনিয়া রেগে তাহলে না কিন আর বিটি আজ বাবা সালা খেলে তাহলে আর এত চরক খেলে তাহলে বিটি ইংহো মনে থানে যে আবার যদি টাইম জামাই না নিহেতি মিছে খাগুই না নি তোমার আবাং দিন তো হুট্টাকে নিউত ইদিনা तो आप যদি সেনক কানা পে নিহতি করে টাইম হাতে সেনক তাবন पे अरे ना पाए बीच और যদি টাইম জামে আপে পুরি দাঁড়ান কাতে তো নিহতি নোয়া বীজ কোন মিজে কা হলে দাঁড়ান তাবন पे ते हिंग दाले रोर कराले ना आरो मिजे का हिजुआले ना নোয়া বীজ